करते कि लौंडा हो बताएं एकर नाम फलाना गिरी हो ठीक बा हमर लौंडे हो तहार रंडी हो तो ओकरा से कंपटीशन करई हो हर दशा से लगली कथक करे शहर देखो हमने के वो महाघराना कहीं जा रंगलाल रोमलाल अधर अधिक लाल लाल दीर्घन के कोर लाल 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 पल के चीर लाल चूरी लाल लाल सारी उहे बाल बेसर सनक लाल बंद लाल झलके ए दरोगा भाई बहुत चीज पुरान का भूला गल बने हाँ कर लाल पगलाल भूषण के नगलाल लाल लिए प्यारी लाल लाल ए राजा जी हम तो सब चीज से भरपूर बने हाथ के मेहंदी बताओ लाली लाल बा नोह के नोह पालिश बताओ लाल बा यहाँ तक ले हमार शरीर पर के जौन वस्त्र बताओ लाली बा पैर के महावर बताओ लाली बा मांग के सिंदूर बताओ लाली बा लेकिन ए राजा जी कलाकार एगो हमारा गोदी में लाल नहीं खे एकरे अफसोस बटे ये हमारे बहुत कष्ट बा लाल माने धन दौलत श्रीमान भैया लाल माने लइका लाले रंग पतरा लाले रंग जतरा लाले रंग खतरा खतरा ए तरह के शब्द के इस्तेमाल करो ई हदुगोला हां जी ई हदुगोला लाल के वर्णन हम कहनी तो तू लाले के वर्णन कर पिंटू बाबू खियारी पारी बार बा में दरार बा ओ कभी चलाल बा बोली चटकार बा लाल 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 लाल पीना कतना लोगवा निहतानी हो गई अरे जी कर चढ़ली जवनिया पानी पानी हो चढ़ली जवनिया पानी पानी हो लाल लाल बिना लोगवा निहतानी हो गई ये हमारे शिवांश बबुआ के बाबा हैं हजारों हजार रुपया पुरस्कार मिलल हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन बा शुभकामना बा बबुआ के बाबा के पौलगी कर जय हो अभी हमरा बबुआ जन बानी उनकर बड़का भैया चौबे जी अच्छा हमरा शिवांश बबुआ के मौसा जी हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा लाल में लाखों गुण बा बबुआ लाल देह में गुण जकरा गोदी में लाल ही नहीं खन ओकर गोदी सुनबा जकरा गोदी में लाल ही नहीं खन ओकर गोदी सुनबा जकरा गोद में लाल नहीं खन धन दौलत से घर भरल होखे एगो आंगन में लड़का ना हुई ये महाराज को लाल करिया के बराबर हो जाला खिलाल पीना एक्सीडेंट राजधानी हो गई अरे पूछ कहाँ अनुग्रह नारायण रोड मगध में पड़ेला लाल सिग्नल ना भइल राजधानी एक्सीडेंट कर गई औरंगाबाद में खिलाना पीना
एक्सीडेंट राजधानी हो गई। अरे क्या और कर चढ़ली जवनिया बबुआ। ओ